ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 10वीं के तीन अउ 12वीं के परीक्षा 2 मार्च ले शुरू। छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री आवास योजना, सबके लिए आवास मिशन शहरी के तहत 12,060 आवास बनाए के मिलिस स्वीकृति। अउ बीजापुर जिला के बेदरे थाना क्षेत्र म माओवादी मन ह एक झिन इंजीनियर के अगवा कर लीन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 10वीं अउ 12वीं के परीक्षा मार्च के पहली सप्ताह म शुरू होही। 10वीं के परीक्षा 3 मार्च ले अउ 12वीं के परीक्षा 2 मार्च ले होही। बोर्ड परीक्षा बर ए बखत प्रदेश म 6,787 परीक्षा केंद्र बनाए गे हे। कोरोना संक्रमण ल देखत ए बछर माध्यमिक शिक्षा मंडल के मुख्य परीक्षा बर मान्यता प्राप्त सबो स्कूल ल परीक्षा केंद्र बनाए गे हे। खबर के मुताबिक, नियमित विद्यार्थी जउन ल स्कूल म पढ़त हे, उही स्कूल म परीक्षा दिही। उहें, स्वाध्यायी छात्रा मन ह जेन स्कूल ले अपन परीक्षा फॉर्म भरे हे, ओमन उही स्कूल म परीक्षा म शामिल होही। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग गिरावट आवत हे अउ पॉजिटिविटी दर गिर के 3 प्रतिशत ले नीचे आ गे हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 1,008 नवा मामला आगू आए हे। उहें, प्रदेश म काली कोरोना संक्रमण ले सात लोगन के मौत होइस। अभी म 9,897 मरीज के इलाज प्रदेश के आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हे। इही बीच, प्रदेश म कोरोना ले बचाव खातिर अब तक 3 करोड़ 65 लाख 16 हजार ले जादा कोविड रोधी टीका लगाए जा चुके हे। एमा ले 2 करोड़ 6 लाख 84 हजार ले जादा लोगन ल टीका के पहली डोज अउ 1 करोड़ 55 लाख 20 हजार ले जादा लोगन मन ल दूनों डोज दे जा चुके हे। छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री आवास योजना, सबके लिए आवास मिशन शहरी के तहत 12,060 आवास बनाए के स्वीकृति दे गे हे। ये स्वीकृति मुख्य सचिव अमिताभ जैन के अध्यक्षता काली मंत्रालय म होए प्रधानमंत्री अउ आवास शहरी योजना राज्य स्तरीय स्वीकृति अउ निगरानी समिति के बैठका म दे गिस। बैठका म मुख्य सचिव ह अधिकारी मन ल निर्देश दिन कि जउन हितग्राही ह योजना के तहत पहिली आवास बुक कराए हे, ओमन ल प्राथमिकता के आधार म आवास आवंटित करे जाही। राज्य म कोरोना संक्रमण के सेती होए लॉकडाउन के बाद विद्यार्थी मन के शैक्षणिक स्तर म आए गिरावट म सुधार लाए खातिर अकादमिक निरीक्षण के व्यवस्था लागू करे जाही। राज्य स्तर ल लेके संकुल स्तर ले एखर निगरानी करे जाही। ए संबंध म काली समग्र शिक्षा डहार ले वेबिनार आयोजित कर अकादमिक निरीक्षण के तकनीकी पहलू के जानकारी दे गिस। स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव डॉक्टर आलोक शुक्ला ह सबो प्रतिभागी मन ल कोरोना काल म लॉकडाउन के दौरान शिक्षक मन डहार ले लइका मन के पढ़ाई सरलग जारी रखे बर करे गे प्रयास के सराहना करत निरीक्षण म सबो बिंदु ऊपर सही जानकारी भरे बर जोर दीन। प्रदेश म स्कूल शिक्षा विभाग म स्वैच्छिक स्थानांतरण चाहइया कर्मचारी अउ अधिकारी मन ल अब ऑनलाइन आवेदन करना होही। ये आवेदन एनआईसी डहार ले बनाए गे वेबसाइट के माध्यम ले करे जा सकही। ऑनलाइन आवेदन नहीं करे के स्थिति म सिर्फ कागज म करे गे आवेदन ऊपर विचार नहीं करे जाही। स्कूल शिक्षा विभाग डहार ले ए संबंध म आदेश जारी कर दे गे हे। एमा केहे गे हे कि प्रशासनिक स्थानांतरण के एंट्री संचालनालय लोक शिक्षण डहार ले एनआईसी के वेबसाइट म करे जाही अउ ओखर ले निकाले गे प्रिंट ल ही फाइल म लगा के भेजे जाही। बिना वेबसाइट म एंट्री करे कोनो प्रशासनिक स्थानांतरण घलो नइ करे जाय। स्थानांतरण आदेश घलो एनआईसी वेबसाइट के माध्यम ले ही जारी होही। संबंधित जानकारी के कार्यमुक्ति अउ नवा जगह म ज्वाइनिंग घलो एनआईसी के वेबसाइट के माध्यम ले ही करे जाही। राज्यपाल अनुसुईया उइके ले आज राजभवन म लोकतंत्र सेनानी संघ के राष्ट्रीय उपाध्यक्ष सच्चिदानंद उपासने ह मुलाकात करके ओमन ल मीसाबंदी मन ले दे जात सम्मान निधि के संबंध म हाल ही म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय डहार ले दे गे निर्णय के जानकारी दीन। ओमन कहिन कि हाईकोर्ट म मीसाबंदी मन के सम्मान निधि ल पहिली असन जारी रखे के फैसला दे हे अउ राज्य सरकार ल ए संबंध म आदेशित करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला के बेंद्रे थाना क्षेत्र म माओवादी मन ह एक झिन इंजीनियर के अपहरण कर ले हे। अतिरिक्त पुलिस अधीक्षक पंकज शुक्ला ह बताइन कि इंद्रावती नदी म पुल बनाए के काम चलत हे, जेमा काम करइया इंजीनियर ल माओवादी मन ह अगवा कर लीन। ओमन ह बताइन कि जवान अउ माओवादी के बीच फायरिंग होए के सूचना घलो मिले हे। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह आरोप लगाए हे कि प्रदेश म हिंदी माध्यम के स्कूल ल बंद कराए जात हे, जेकर ले पढ़इया लइका मन के भविष्य ह अधर म हे। ओमन कहिन कि शिक्षा विस्तार बर प्रदेश म नवा विद्यालय खोले जाना चाही, फेर एला लेके राज्य सरकार के कोनो तैयारी नइ हे। श्री कौशिक ह कहिन कि बछर 2003 म प्रदेश म कुल 21,082 स्कूल संचालित रिहिस, जेला भाजपा सरकार के दौरान बछर 2018 तक बढ़ा के 60,726 कर दे गे रिहिस। फेर प्रदेश म जब ले कांग्रेस के सरकार बने हे, तब ले नवा स्कूल खोले के बजाय पुराना स्कूल भवन म ही आत्मानंद विद्यालय शुरू करे जात हे। ओमन ह राज्य सरकार ऊपर आरोप लगाए हे कि ओ स्कूल म पढ़इया लइका मन के भविष्य के चिंता राज्य के कांग्रेस सरकार ल नइ हे। श्री कौशिक ह कहिन कि राज्य सरकार ल आत्मानंद स्कूल के संचालन बर नवा भवन बनाना चाही, जेकर ले अध्यापन के काम सुचारू रूप ले चल सकय। राज्यपाल अनुसुईया उइके ह काली भूमकाल स्मृति दिवस के मउका म राजभवन म वीर गुंडाधुर के चित्र म फूलमाला चढ़ा के ओमन ल नमन करिन। ए मउका म ओमन कहिन कि वीर गुंडाधुर ह समाज म अपन काम ले जागरूकता लइन। ओमन अदम्य साहस के प्रतीक हरय अउ अंग्रेज के खिलाफ लड़ई म महत्वपूर्ण भूमिका निभाइन। राज्यपाल ह कहिन कि बछर 1910 म जननायक वीर गुंडाधुर के नेतृत्व म बस्तर म होए भूमकाल विद्रोह म आदिवासी मन ह अंग्रेज मन के जम के मुकाबला करिन। उहें, उद्योग मंत्री कवासी लखमा ह काली दंतेवाड़ा जिला के ग्राम पंचायत गढ़मीरी म भूमकाल के महानायक ल सुरता करत ओमन ल श्रद्धांजलि दीन। ए अवसर म ओमन ह सर्व आदिवासी समाज डहार ले आयोजित क्रांतिकारी शहीद वीर कवासी रोडा पेदा के बलिदान ल सुरता करिन। रायगढ़ के तहसील कोर्ट म वकील अउ कर्मचारी मन के बीच होए मारपीट के मामला आगू आए हे। ए घटना के बाद अधिकारी कर्मचारी मन ल काम ल बंद करके कलेक्ट्रेट ले बाहिर निकाल दे गिस अउ कुछ देर बाद जिला भर म काम बंद करे के ऐलान करत दफ्तर म ताला लगा के धरना म बइठ गिन। उहें, वकील मन ह घलो अधिकारी मन के खिलाफ नारेबाजी करिन। घटना ल देखत कोर्ट परिसर म बड़ संख्या म पुलिस बल तैनात कर दे गे हे। इही बीच अधिकारी अउ कर्मचारी ह चक्रधर नगर थाना म तीन वकील के खिलाफ नामदर्ज अपराध दर्ज कराके उखर गिरफ्तारी के मांग करे हे। ए मामला म अपर कलेक्टर आर.ए. कुरवंशी ह कहिन कि मामला के जानकारी लेके दोषी मन ऊपर नियमानुसार कार्रवाई करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 26वां कड़ी के प्रसारण परन दिन 13 फरवरी के होही। मुख्यमंत्री लोकवाणी म ए बखत सुगम उद्योग, व्यापार, उन्नत कारोबार म प्रदेशवासी मन ले बातचीत करही। लोकवाणी के प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक करे जाही। अब समाचार थोड़कुन सार म। महाधिवक्ता छत्तीसगढ़ कार्यालय बिलासपुर म सहायक ग्रंथालय ग्रंथपाल अउ शीघ्र लेखन अंग्रेजी के पद म भर्ती बर लिखित अउ कौशल परीक्षा 27 फरवरी ले दू पाली म आयोजित करे जाही। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना म स्टेट क्वालिटी मॉनिटर्स के इम्पैनलमेंट बर 23 फरवरी तक आवेदन मंगाए गे हे अउ प्रदेश म 27 फरवरी के पल्स पोलियो अभियान के तहत 0 ले 5 बछर के लइका मन ल पोलियो के दवा पिलाए जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 10वीं के तीन अउ 12वीं के परीक्षा 2 मार्च ले शुरू। छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री आवास योजना सबके लिए आवास मिशन शहरी के तहत 12,060 आवास बनाए के मिलिस स्वीकृति। अउ बीजापुर जिला के बेदरे थाना क्षेत्र म माओवादी मन ह एक झिन इंजीनियर के अगवा कर लीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।